प्रहरी बीच झड़प, एक प्रहरी के हाथ टूटल, दूसर प्रहरी के कंचट फूटल। अवैध हथियार सहित परसा के बीरगंज के एक जने गिरफ्तार। सरस्वती पूजा के नाम में शुल्क चाहे चंदा न उठावला जिला प्रशासन कार्यालय रौतहट के आदेश। सरलाही में 3 वर्षीय बालक के नाला में डूब के मृत्यु। निर्माणाधीन आवास पत्र छोड़े के न मिली तत्काल बनावेला मंत्री शाह के निर्देशन। आईपीएल ऑक्शन में नेपाली खिलाड़ी मध्य संदीप मात्र छनौट, न्यूनतम मूल्य 40 लाख भारी। नमस्कार। 12 जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com। ऐसे ही हमरो पात्र में दुनिया भर के साथ प्रसारण हो रहा बादल खबर में स्वागत करता हम नूर आलम बादशाह। अब खबर विस्तार में। बालू तस्कर प्रहरी बीच झड़प भइल बाटे। भारतीय बालू तस्कर सशस्त्र प्रहरी बीच परसा में झड़प भइल बाटे। झड़प के क्रम में तस्कर के आक्रमण से 2 सशस्त्र प्रहरी घायल भइल बानी। आज सवेरे भारत संघे सीमा जुड़ल परसा के जीरा भवानी गांव पालिका 1 के पीपर डारी स्थित ओरिया नदी में हो रहल बालू तस्करी रोके के खोजला पर झड़प भइल बाटे। भारतीय बालू तस्कर सब नेपाल भूमि पैंस के बालू उत्खनन करे लगला बाद रोके के क्रम में 2 सशस्त्र प्रहरी घायल भइल बानी। जिला प्रहरी कार्यालय परसा से दिहल जानकारी के अनुसार तस्कर के आक्रमण से सशस्त्र प्रहरी के 24 वर्षीय आयुष राय यादव, अंदाजी 25 वर्षीय नरेश यादव घायल भइल बानी। परसा के प्रहरी प्रमुख एसपी बेल बहादुर पांडे बतावल अनुसार तस्कर सब सशस्त्र प्रहरी ऊपर बेलचा प्रहार कैले रहे। आयुष के कंचट में चोट लागल बाटे तब नरेश के दाहिना हाथ टूटल बाटे। उ लोग दोनों जने के नारायणी अस्पताल में इलाज हो रहल बा। उत्खनन करे के संख्या कम भइला पर भी सुरक्षाकर्मी से अवरोध कैले बाद भारतीय गांव गदियानी भंगहा से 200-300 के संख्या में आके स्थानीय सब प्रहरी पर पथराव कैल खड़का बताइनी। परसा के बीरगंज से चोरी के बैटरी खरीद बिक्री करे के गिरोह के 2 जने के प्रहरी पकड़ाव कैले बाटे। पार्किंग में रहल सवारी साधन के बैटरी चोरी करके बिक्री करत आयल सबके पकड़ाव कैल गेल बाटे। बैटरी चुरा के बिक्री करत आयल बीरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 15 के भेड़ियाही के 30 वर्षीय नीरज सिंह के प्रहरी यह मंगर के पकड़ाव कैले बाटे। प्रहरी से सिंह के प्रतिमा चौक से चोरी के बैटरी सहित पकड़ाव कैले रहे। सिंह पकड़ाव पड़ला बाद कैला बाद गिरोह में संलग्न अन्य व्यक्ति भी पकड़ाव पड़ल बाटे। अवैध हथियार सहित परसा के बीरगंज से एक जने पकड़ाव पड़ल बाटे। अवैध हथियार लेके भारत से नेपाल की तरफ लिया रहल एक के व्यक्ति के परसा प्रहरी पकड़ाव कैले बाटे। भारतीय BR 5F 4647 नंबर के भारतीय मोटरसाइकिल में सवार होकर नेपाल आ रहल युवक के चेक जांच करे के क्रम में उनकर 7 से हथियार बरामद भइल बाटे। पकड़ाव पड़े वाला में बीरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 25 से सिरसिया रहे वाला 24 वर्षीय राम शाह कहल जाए वाला उपेरा शाह रहल बानी। संख्या के आधार में शाह सवार मोटरसाइकिल रोक के चेक कैला पर वहाँ के अपन शरीर में लुका के राखल एक थान घरेलू हथियार, कटुआ, पिस्तौल, बंदूक सहित उनका के पकड़ाव कैल गेल। जिला प्रहरी कार्यालय परसा से जानकारी दिले बा। भारत के सिमरा विमानस्थल से पोखरा विमानस्थल तक चैत से उड़ान होखेवाला भइल बाटे। आए वाला चैत 15 गते से फागुन पूर्णिमा के दिन से सिमरा से पोखरा तक सीधा हवाई उड़ान होखेवाला भइल बाटे। गंडकी प्रदेश के उद्योग, पर्यटन, वन तथा वातावरण मंत्रालय के अगुवाई में आज काल सरोकार वाला सबके बैठक से उड़ान के निर्णय कैले बाटे। इससे पहले 2076 माघ दूसर का हफ्ता से उड़ान शुरू करे के कहला पर भी स्थगित भइल रहे। शुरू में सप्ताह के एतवार के बुध के सूख के करके 3 दिन पोखरा सिमरा उड़ान करे के निर्णय भी भइल बाटे। धनुषा में लड़की बलात्कार के आरोप में 2 जने पकड़ाव पड़ल बाटे। पकड़ाव पड़े वाला में मुस्कान खातून शंभू कहल जाए वाला ओम नारायण यादव रहल बाटे। प्रहरी के अनुसार मुस्कान खातून 13 वर्ष के लड़की के अपने रूम में ग्राहक बोला के यौन धंधा में लगावे वाला करत रहनी। खातून लक्ष्मीनिया में एगो रूम में भाड़ा में लेके रहत आयल रहनी। वही क्रम में मुस्कान यादव समेत के कोठा में बोला के पीड़ित लड़की संगे यौन संबंध राखल लगावल धनुषा के प्रहरी न्याय परीक्षक मखेंद्र कुमार मिश्र बताइनी। बेर बेर बलात्कार बाद गर्भवती पहला बाद घटना बारे परिवार सब था कैले रहे। प्रहरी में जाहिरी पड़ला बाद जिला अदालत से पकड़ाऊ अनुमति लेके फरार रहल खातून आ यादव के बीतल रात धनुषा के लक्ष्मीनिया गांव पालिका वार्ड नंबर 4 स्थित रास्ता से नियंत्रण में लिहल गई के बतानी। पकड़ाव पड़ल 2 जने स्थानीय रहल बा लोग। महोत्तरी के बर्दीवास स्थित एक होटल संचालक के वेश्यावृत्ति करावल आरोप में पकड़ाव पड़ल बाटे। बर्दीवास से स्थित देवराली होटल एंड लॉज के संचालक तिल बहादुर थापा के वेश्यावृत्ति कैल गोप्य सूचना के आधार में नियंत्रण में लेहल जिला प्रहरी
कार्यालय महोत्तरी के प्रवक्ता डीएसपी प्रकाश बिष्ट जानकारी दिल बनी। पकड़ाऊ बाद महोत्तरी जिला अदालत से पहिलका बेरी 7 दिन के मियाद थप करके अनुसंधान शुरू कइल गेला पर भी प्रहरी जानकारी दिल बाटे। इलाका प्रहरी कार्यालय बर्दिवास में उनका विरुद्ध मानव बेचबिखन तथा ओसार पोसार के मुद्दा समेत दर्ता भइल बाटे। जिला प्रशासन कार्यालय रौतहट से सरस्वती पूजा के नाम में विद्यार्थी अभिभावक संगे कोनो किस्म के शुल्क आ चंदा न उठावे के आदेश कैले बाटे। जिला प्रशासन कार्यालय रौतहट से काल सूचना जारी करत सरस्वती पूजा के नाम में चंदा न उठावे वाला सभी सामुदायिक आ संस्थागत विद्यालय संगे अनुरोध कैले बाटे। यह फागुन 4 गते मनावल जाए वाला सरस्वती पूजा के खातिर बड़का धनराशि न लागे वाला भइला से सरस्वती पूजा के नाम में विद्यार्थी अभिभावक संगे कोनो किस्म के शुल्क आ चंदा न लेवेला, डीजे बाजा के प्रयोग न करेला, न करावेला, अश्लील गीत न बजावेला तथा मूर्ति विसर्जन के समय लड़का लड़की के प्रयोग न करेला जिला प्रशासन कार्यालय से एक सूचना जारी करके अनुरोध कल गई बाटे। सरलाही में काल संझिया से भुला रहल एक के जने बालक के नाला में डूब के मृत्यु भइल बाटे। सरलाही के परसा गांव पालिका वार्ड नंबर 5 रहे वाला ब्रह्मदेव शाह के 3 वर्षीय बेटा हिमांशु के नाला में डूब के मृत्यु भइल बाटे। काल संझिया भुला रहल हिमांशु के खोजी करे के क्रम में घर आगाड़ी के नाला में मृत मिलल सरलाही के प्रहरी प्रवक्ता मदन कुंवर जानकारी दिले बानी। इस संबंध में थप अनुसंधान हो रहल प्रहरी जानकारी दिले बा। शहरी विकास मंत्री प्रभु शाह निर्माणाधीन आवास अल्पत्र छोड़े के ना मिली कहत जनता आवास कार्यक्रम के तीव्रता के साथ बढ़ावे के बतैले बानी। काल मंत्रालय में आयोजित पत्रकार सम्मेलन में मंत्री शाह जनता आवास के क्रमागत आ निर्माणाधीन कार्यक्रम के संपन्न करके मात्र नया कार्यक्रम कार्यान्वयन करे के निर्देशन जारी भइल जानकारी दिले बानी। मंत्री शाह जनता आवास कार्यक्रम विपन्न गरीब सीमांत कृत लगायत के समुदाय के खातिर शुरू कल गेल योजना भइल आ संघ सरकार से प्रदेश के हस्तांतरण कर चुकला बाद एकर कार्यान्वयन बारे विभिन्न शिकायत आयल रहे। जनता आवास कार्यक्रम प्रति अपन विशेष चासो रहल बतावत मंत्री शाह पहिलका निर्माणाधीन आ क्रमागत कार्यक्रम संपन्न करेला प्रदेश सरकार के निर्देशन दिले बानी। फूस के छाना के विस्थापन करके जस्ता पाता के छाना छावे वाला करके अभी तक 6,967 आवास यूनिट के निर्माण कार्य संपन्न भइल मंत्रालय के प्रवक्ता कृष्ण प्रसाद दवाड़ी बतनी। मंत्रालय के प्रगति विवरण सार्वजनिक करत वहाँ के आवेला 30 वर्ष भीतर के 7,50,000 फूस के छाना विस्थापन करे के लक्ष्य सहित चालू आर्थिक वर्ष में मात्र 1,50,000 सुरक्षित नागरिक आवास निर्माण करके कार्यक्रम रहल बतैनी। नेपाल में पिछला 24 घंटा में थप 127 जने कोरोना संक्रमण पुष्टि भइल बाटे। एकरा साथे नेपाल में कोरोना संक्रमित के कुल संख्या 2,72,557 पुगल बाटे। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के पिछला 24 घंटा में 136 जने ठीक भइल बानी। अभी तक संक्रमण मुक्त होने की संख्या 2,68,796 पुगल बाटे। पिछला 24 घंटा में 2 जने की मृत्यु भइल बाटे। इस संगे कुल मृत्यु होने की संख्या 2,054 पुगल बाटे। रौतहट जिला के सदर मुकाम गौर के पश्चिम पट्टी रहल इस्नाथ नगर पालिका क्षेत्र में एक नवजात शिशु के लाश मिलल बाटे। इस्नाथ नगर पालिका वार्ड नंबर 9 लौतन डुमरिया सड़क नजीक में एक नवजात लड़का के अज्ञात अवस्था में सब देखल गए स्थानीय सब बतल बाटे। आज सुबह के करीब 3 बजे के समय में नवजात शिशु के लाश मिलल बाटे। इस संबंध में विस्तृत विवरण आवे के बाकी रहल बाटे। भारत के सर्वोच्च अदालत सामाजिक संजाल ऊपर नियमन करे के आदेश दिले बाटे। ट्विटर विरुद्ध के पड़ल एक सार्वजनिक सरोकार के विवाद में फैसला करत सर्वोच्च अदालत घृणा फैलावे वाला सामग्री रोकेला केंद्र सरकार ट्विटर के आदेश दिले बाटे। सर्वोच्च से ट्विटर लगायत के सामाजिक संजाल से प्रचार होला फेक न्यूज के माध्यम से घृणा फैलावे के सामग्री के जांच करेला कहल गई भारतीय संचार माध्यम जनैले बाटे। भारत में सामाजिक संजाल के बढ़त प्रभाव संगे उसे समाज में भ्रम घृणा से जगावे के सामग्री ज़्यादा प्रसारित होखे लगला बाद सर्वोच्च से निर्देशनात्मक आदेश दिहल गई बाटे। भारत के चर्चित इंडियन प्रीमियर लीग IPL T20 के ऑक्शन में नेपाली खिलाड़ी संदीप लामिछाने छनौट भइल बानी। ऑक्शन के खातिर 8 जने नेपाली खिलाड़ी के नाम दर्ता कराइला में संदीप मात्र छनौट भइल बानी। ई बेरी ऑक्शन में संदीप के न्यूनतम मूल्य 40 लाख भारत तोकल गइल बाटे। IPL से ऑक्शन के खातिर 2 से 92 जने खिलाड़ी छनौट कल गई बाटे, जौना में इससे पहले 3 सीजन IPL खेलल संदीप भी सम्मेश बानी। नेपाल क्रिकेट संघ कैन मार्फत 8 नेपाली खिलाड़ी के ऑक्शन के खातिर नाम दर्ता करावल गई रहे, जौना में संदीप संगे सोमपाल कामी, करण केसी, शरद भेस्वाकर, दीपेंद्र सिंह एरी, विनोद भंडारी, कुशल मल आ अविनाश बोहरा रहल रही। अब मौसम संबंधी जानकारी। रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कल गेल अनुसार सिमरौनगढ़ लगातार आसपास के क्षेत्र के अभी के न्यूनतम तापक्रम 24 डिग्री सेल्सियस रहल बा। ऐसे आज सवेरे 20 दोपहर 28 डिग्री सेल्सियस रहल रहा। आज रात में 15 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे मान कल गेल बा। ऐसे आज सवेरे 6:44 में बेर गोलत सांझे 5:55 में बेर डूबल बा।
आज के खातिर बादल खबर इतने जाते जाते प्रमुख खबर एक बार फिर से। बालू तस्कर प्रहरी बीच झड़प, एक प्रहरी के हाथ टूटल, दूसर प्रहरी के कंचट फूटल। अवैध हथियार सहित परसा के बीरगंज से एक जने गिरफ्तार। सरस्वती पूजा के नाम में शुल्क चाहे चंदा न उठावले, जिला प्रशासन कार्यालय रोहतहट के आदेश। सरलाही में 3 वर्षीय बालक के नाला में डूब के मृत्यु। निर्माणाधीन आवास अलपत्र छोड़े के नाम मिली कहनी, प्रभु शाह तत्काल बनावेला उनकर निर्देशन। आईपीएल एक्शन में नेपाली खिलाड़ी मध्य संदीप मात्र छनौट, न्यूनतम मूल्य 40 लाख भारू। 12 जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com ऐसे ही हमारे पात्र में दुनिया भर के साथ प्रसारण हो रहा। बादल खबर से प्राधिक मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह की विदा दी। नमस्कार।